कहीं न कहीं हमन ह दोष सरकार ले देवत हन, दोष हम कलाकार ले देवत हन, लेकिन सबसे बड़े दोषी हम आम जनता हन। जेन हम ह हमर कला भाई मन ला, कला बहिनी मन ला एक छोटे-छोटे आयोजन में जोन प्रस्तुति करे के मौका देवन, एक मनोरंजन के साथ में वो कलाकार के जीवन ह भी चलत रहिस। तो जे कलाकार ह चलत हे ना, तेकर चलतेच रहिथे, जेकर नहीं चलत, तेकर नहीं चलत। बात ये हरे। तइसे हे। सबसे बड़ी बात। अच्छा, चलो दीदी, एक ठन आप सुग्घर, एक ठन राजा भरथरी के सुनाहूँ कहत रहे, ओला सुना दो एक बार हमर। एक और भजन हे राजा भरथरी के, जब रानी पिंगला, हाँ, पिंगला के नाम ले परे, रानी सामदेवी हे। जी। ते जाथे, ये भर बैरागी हो रहिथे। हाँ, हाँ। राजा भरथरी हे तो ज्योति के रूप में जाथे, तो गाना कहिथे कि स्वामी, अभी तुम बालक हा, ये में मत जाओ, का कहिथे गा? देख, तत्काल ही याद आता है। हाँ। ये मिर्गा मारे ल मत जाओ। अच्छा। तो स्वामी ऐसे कहिके मना करथे, 12 बरस के हे में ये हो जाही कहिथे। तो ठीक कहिथे, मिर्गा मारे ला हठ कर देथे कि मत जा स्वामी, मत जा, फिर भी बात नहीं माने। तो वही मेर एक भजन हे, सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे जी। कहाँ खोजे ला जाबे गा, कहाँ खोजे ला जाबे जी। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना।